अगर आप भी चाहते हैं होल्ड म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। बोला बोला छठी मैया की प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो चांद टोला। उगी सूर्यदेव भोरा हो गईल, अमानती वही के थोड़ा हो गईल। आई पटना के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। आई पटना के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। उगी सूर्यदेव भोर हो गईल, अमानती वही के थोड़ा हो गईल। आई छपरा के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। आई पटना के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। बाबा हे प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। सात घोड़ा रथ चढ़ी आई ना सवेरी, सुनिए अदित होता और घर के बेरी। सात घोड़ा रथ चढ़ी आई ना सवेरी, सुनिए अदित होता और घर के बेरी। सबको दाखल लोर हो गईल, अमानती वही के थोड़ा हो गईल। आई छपरा के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। आई पटना के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। मिक्स बाय सुजीत बाबू। प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। पानी बिच खारती वही करली गुहार है, बोल श्रीवास्तव के सुनली पुकार है। पानी बिच खारती वही करली गुहार है, सुजित बोलू के सुनली पुकार है। गुड्डू राजा कहे सोर हो गईल, अमानती वही के थोड़ा हो गईल। आई पटना के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल। आई छपरा के घाट हम जो हतानी बाट देखी सगर हो जोर हो गईल।